न्यंमि सकलसित थ्व शान्तिराज शाक्यया ज्वजलपा नाप अभिवादन दु। थौं 90क्वःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सकल न्यंमिपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 सिलाथ्व सप्तमी खः। अथे धइगु 2079 साल माघया 14 गते सञ्चरबार। नेपाल संवत्‌या लाकथं न्हापांगु सञ्चरबार खुन्हु उगु लाय् जर्मनी लाःपिं नेपाल भाषाया मदया वने धुंकूपिं साहित्यकारतय्गु बारे छत्वाःचा म्हसीका बीगु याना वइगु सकसिनं स्यूगु हे जुल। थ्व सिलाय् नेपाल भाषाया निम्ह साहित्यकारतय्गु जर्मनी लाः। दक्वसिबय् न्हापां नेपाल संवत् 1059 सालय् श्रीबाः यलय् ब्यूम्ह बुद्धाचार्य शाक्यया जन्मनि खः। वय्कः तीर्थराज शाक्य व हर्षमाया शाक्यया कोखं बूम्ह खः। छगू इलय् रासः स्वयाः यलया समाचार संकलकया रूपय् ज्या यानादीम्ह वय्कलं दक्वसिबय् न्हापां नेपाःया जातं नांगु निबन्ध च्वयादीगु खः। वय्कःया चिनाखँ, अंशुवर्मा, नेपालया मल्ल जुजुपिं, स्वनिगःया ल्वहंहिति, म्हपुजा, प्रज्ञापारमिता नाप बुंगद्यः नांगु सफू पिहां वये धुंकूगु दु। वय्कः नेपाल संवत् 1114 सालय् गौरी अनन्त सिरपाः व 1123 सालय् धर्मादित्य धर्माचार्य सिरपालं नं सम्मानित जूगु दु। वय्कः विक्रम संवत् 2068 साल भाद्रया 26 गते सोमबार खुन्हु मन्त। थथे सिपुन्हि खुन्हु बूम्ह नांजाःम्ह पद्मरत्न तुलाधर खः। वय्कः नेपाल संवत् 1062 सालय् न्हाय्कं त्वाः येँय् बूगु खः। 2007 सालया राजनैतिक आन्दोलनय् हे सक्रिय जुयादीम्ह वय्कः 2012 सालपाखे मांभाय् प्रति आकर्षण जुयाः मांभाय्‌या चाहिँ ज्याझ्वः यु चाहिँ ब्वनापौ उखें थुखें इनाब्यू जुइगु वय्कःया ज्या खः। लिपा साहित्यय् संलग्न जुइ धुंकाः तःगुमछि नेपाल भाषाया निबन्ध, उपन्यास, लुमन्ति, प्याखं सफू च्वयादिल। बहुदल व्यवस्था हयेगु ज्याय् तःधंगु ल्हाः दुम्ह वय्कः एमालेया सेवा यायां लिपा थ्वपाखें तापानादिल। वय्कःया जीवनया पूर्वार्धपाखे भाषा साहित्यपाखे आकर्षण जूथें उत्तरार्धय् माओवादीपाखे आकर्षण जुल। वय्कः नेपाल संवत् 1138 साल कौलागा द्वादशी खुन्हु मन्त। थ्व जुल सिलां जर्मनी लाःपिं निम्ह साहित्यकारतय्गु म्हसीका। थ्व म्हसीका धुंकाः थौंया ज्याझ्वःया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। घाः व घाः जक जुइकु जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं, थुलि मि च्याये धुन पम्हुया जक वयेगु ल्यं त्यनि आः जिपिं। थ्व म्येया रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ खः, लय् रमण महर्जन, सः वीरप्रसाद भन्सारी, गुज्यमालाकार रानीशोभा महर्जन, हसना महर्जन व ननिता महर्जन। न्यनादिसँ पुचः म्ये। घाः व घाः जक जुइकु जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। घाः व घाः जक जुइकु जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। थुलि मि च्याये धुन पम्हुया जक वयेगु ल्यं त्यनि आः जिपिं। थुलि मि च्याये धुन पम्हुया जक वयेगु ल्यं त्यनि आः जिपिं। घाः व घाः जक जुइकु जुइकुं। दय्कनं थन थःगु भाषा कतःगबलें ब्वये मखं। दय्कनं थन थःगु भाषा कतःगबलें ब्वये मखं। आः जिपिं गय् सुंक च्वनेगु, थुलिमछि दुने घाः दुपिं। आः जिपिं गय् सुंक च्वनेगु, थुलिमछि दुने घाः दुपिं। घाः व घाः जक जुइकु जुइकुं। अरे थ्व थौंया न्हूदिनय् नं प्रेमं नं असमान छाय्? अरे थ्व थौंया न्हूदिनय् नं प्रेमं नं असमान छाय्? छाय् थ्व छाय् ए कालिसा ब्यु सुंक छाय् नेता छिपिं? छाय् थ्व छाय् ए कालिसा ब्यु सुंक छाय् नेता छिपिं? घाव घाः जक दीकु दीकु। माझीपिं थें मृत्यु म्वायेम्ह जिन्दगीया शान म्वाये। माझीपिं थें मृत्यु म्वायेम्ह जिन्दगीया शान म्वाये। स्यंध्वना देगः दजू थें जातिया अभिमान म्वाये। स्यंध्वना देगः दजू थें जातिया अभिमान म्वाये। वइदना वइ जागु जुपिं थें जाय्‌क न्हुतले घाः दुपिं। वइदना वइ जागु जुपिं थें जाय्‌क न्हुतले घाः दुपिं। घाव घाः जक दीकु दीकु जुल स्वयं हे घाःजिपिं। घाव घाः जक दीकु दीकु जुल स्वयं हे घाःजिपिं। थुलि मिचाय् धुन पंगुया जक न्हय्‌गू न्ह्यः दनि आः जिपिं। थुलि मिचाय् धुन पंगुया जक न्हय्‌गू न्ह्यः दनि आः जिपिं। न्यनादिल छपु पुचः म्ये। न्यंमि पासापिं, कन्हय् माघ 15 गते सिलाथ्व अष्टमी खुन्हु नांजाःम्ह गायक रमेश ताम्राकारया न्याक्वःगु पुण्यतिथि खः। वय्‌कःया पुण्यतिथि झ्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया ब्वनेगु ज्या क्वचाये धुंकाः वय्‌कःयात श्रद्धाञ्जलि कथं वय्‌कःया म्ये हाय्‌काः ज्याझ्वः न्ह्याकेगु खँ कनाच्वना। आः वंगु 89 क्वःगु नेवाः म्येजः व तारादेवीया छतां बेस तपं ज्याझ्वः न्यनाः पतिहाकलं कमेन्ट च्वयादीपिं भाजु मय्‌जुपिनिगु नां थुकथं दु। दक्वसिबय् न्हापां ब्रह्मदेव श्रेष्ठ, अले नरेश अमात्य, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, रजनी महर्जन, निनु श्रेष्ठ, निशा देसार, माणिकरत्न शाक्य, गणेशमाया महर्जन, राजवीर डंगोल, गणेश अवाल व गीता खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं थथे दु, मदनराज श्रेष्ठ, राकेश महर्जन, जमुना शाक्य, राजु राजदेव बज्राचार्य, राजभाइ शाक्य, पञ्च प्रजापति, रमेश कपाली, निनु श्रेष्ठ, रजनी महर्जन, देवनारायण महर्जन, रामबाबु श्रेष्ठ व नरेश श्रेष्ठ। ज्याझ्वः न्यनाः पतिहाकलं कमेन्ट यानादीपिं व ज्याझ्वः सेयर यानादीपिं छिकपिं सकलसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। नापं लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः आः मेगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु कान्छा भाइ क्वजु। वय्‌कलं थथे च्वयादिल, ध्वदुक नापलात, चूलाक मिखा ल्वात, जिगु मन, जिगु मन छंके जुल। थ्व म्ये सुनां हालातःगु खः, जिं ला मस्यू। मेगु वालय् थ्व म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। कान्छा भाइ क्वजु भाजु, थ्व म्ये सुनां हालातःगु, गय् हालातःगु धइगु थ्व जिके नं मरु जुयाच्वन। युट्युबय् सर्च यानाः नं थ्व म्ये ल्वया मवल। अय्‌जूगुलिं थ्व म्ये थौं चाहिँ हाय्‌के मफयाः जिं छिके क्षमा फ्वनाच्वना। निगूगु कमेन्ट दु जितेन्द्र थिके। वय्‌कलं चाहिँ चिचाहाकलं च्वयादिल, ज्याझ्वः पूवंक न्यनाः यक्व हे बांलाः, शाक्य सरयात सुभाय्। थिके सर, छिगु चाहिँ कमेन्ट मब्वनागु यक्व दत, थौं आकाझाकां छिगु कमेन्ट ब्वने दयाः जितः नं तसकं लसता वल। छितः नं सुभाय् दु। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु। वंगु ल्याखय् श्रीपञ्चमी व थ्व नापं स्वापू दुगु महामञ्जुश्री तथागत व ससुद्यःया बारे कनादीगु खँ मनन योग्य जक मखु, आः तनावने धुंकूगु नमो वागीश्वराय स्यनेगुयात लुमंकाः श्रीपञ्चमी खुन्हुनिसें थःगु विद्याया आरम्भ यायेगु बारे कनादीगु खँ न्यनाः न्हापांगु न्हि थः नं ब्वनेकुथिइ वनेगु लुमन। गोर्लय् थ्व ओं नमो वागीश्वराय आखः आखः च्वयाः ब्वंकूगु व थःम्हं ब्वनागु नं लुमन। तर थौंकन्हय् मस्तय्त आखः ब्वनीगु सुरु याइबलय् A for apple, B for ball धकाः ब्वंकीगुलिं श्री पञ्चमीनिसें अक्षारम्भ यायेगु संस्कृति मस्याः वन। उकिं थज्याःगु खँ झीसं सीकाः सय्काः व छ्यलेगु बानी नं यायेमाः। छाय्धाःसा थ्व न्हय्गः आखः धइगु महामञ्जुश्रीयात गुरु नालाः झीसं विद्या आरम्भ यानागु खः। वय्कलं थुकथं नं च्वयादीगु दु। थ्व ब्वय् थःगु सःया धनीपिं छसिकथं रामकृष्ण दुवाल, हसना श्रेष्ठ, सत्यनारायण राजभण्डारी, उदित नारायण, दीपा झा, कमला श्रेष्ठ, पवित्र कसाः, तिलक सिंह पेला व निशा दिसारीत आपालं आपाः सुभाय् बिसें जिपिं थें म्ये हाले मसःपिं, म्ये जक न्यने सःपिन्त हानं हानं बबांलाःगु व सुरय् लाक्क हाःगु म्ये न्यंकादी फयेमा धकाः आशिका याना। थुगु ब्वय् च्यापु म्ये व छगू राग न्यंकादीगुलिं प्रस्तुतकर्ता दाइयात सुभाय् बियाच्वना धकाः रमेश कपालीजुं च्वयादीगु जुल। रमेश कपालीजु, छिगु कमेन्टया लागि सुभाय् दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें ज्याझ्वः म्येज्वः 89 व ज्याझ्वः निरन्तर प्रस्तुतिया लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय् देछायाच्वना। ज्याझ्वः क्वचाय्क न्यना। श्री पञ्चमी अर्थात् वसन्त पञ्चमी बारे वर्णन व व लिसे स्वापू दुगु रामकृष्ण दुवालया सलय् थ्व म्ये बांलाः ताल। थथे हे हसना श्रेष्ठ व सत्यनारायण राजभण्डारी, उदित नारायण व दीपा झाया सलय् थ्वःगु युगल म्ये जितः यः ताल। थथे हे कमला श्रेष्ठ, तिलक सिंह पेलाया पाहां म्ये व हिन्दी फिल्मया म्ये है अपना दिल तो आवारा धाःगु म्ये भाय् हिलाः हालादीम्ह पवित्र कसाःया म्ये नं तसकं बांलाः ताल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया पूवंक व क्वचाय्क यानादीगु कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्के। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, कमेन्टया लागि छितः नं सुभाय् दु। नांजाःम्ह गायिका तारादेवीया छतां बेस तपं ज्याझ्वः न्यना। थन वःगु कमेन्ट थुकथं दु। दकलय् न्हापांगु कमेन्ट रमेश कपालीजुं थथे च्वयादिल। थःगु सःया धनीम्ह नाप यक्व हे लुमंके बहःम्ह तारादेवी ततायात मनंनिसें श्रद्धाञ्जली देछायाच्वना। नापं वय्कः तताया महान आत्मा सदां सदां थ्व ब्रह्माण्ड दतले सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः सकल द्यःके फ्वनाच्वना। वय्कः तताया म्ये गुलि न्यन उलि न्यने मगाः, न्ह्याक्व न्यंसां मनू। थथे याःगुलिं प्रमोद अमात्यजुं यक्व यक्व लुमन्ति धकाः च्वयादिल। अले गौतम बज्राचार्यजुं ग्रेट वर्क, तारादेवीया दुःखद जीवन न्यनाः म्हाइपु ताल धकाः च्वयादिल। मेगु छगू कमेन्ट दु रमेश मानन्धरजुया। वय्कलं च्वयादीगु कमेन्ट चाहिँ तारादेवी नाप सम्बन्धित मखु, छगू चाहिँ भारतीय चाहिँ छम्ह शास्त्रीय गायकयागु खः। वय्कलं थथे च्वयादीगु दु, कोलकाताया आर्को मुखर्जी छम्ह भारतीय शास्त्रीय गायक खः। वय्कलं 20गू सिबय् अप्वः भाषां म्ये हालातःगु दुसां थीथी बाजं नं थाये सःम्ह जुल। वं लोक संगीत अले हलिंया यक्व आदिवासी संगीतया शोध यायेत थीथी देशय् म्ये हालेगु यानाच्वनी। वय्कलं प्रेमध्वज प्रधानत श्रद्धाञ्जली बीगु कथं राजमति कुमति म्ये हालादीगु दु। आर्को मुखर्जीं थ्व म्येया बारे थुकथं च्वयादीगु दु। थ्व छपु असफल प्रेमया रूपय् हालीगु काठमाडौंया छपु परम्परागत नेवाः म्ये खः। नेपाःया नेवाःतय् दुने अतिकं प्रसिद्ध थ्व म्ये सुनां च्वयातःगु खः मस्यू, तर थ्व 19औं शताब्दीया छपु सच्ची कहानी खः। थ्व म्ये संसारय् हे प्रसिद्ध जूगु म्ये खः, छाय्धाःसा थ्व सन् 1850य् नेपाली प्रधानमन्त्री जंगबहादुर राणा इंग्ल्यान्डय् राजकीय यात्रा जूबलय् अन लन्दनय् हाःगु म्ये खः। थ्व म्ये दकलय् न्हापां सन् 1908 सालय् कोलकाताय् उस्ताद सेतुराम श्रेष्ठपाखें ग्रामोफोनय् डिस्क रेकर्ड याःगु खः। लिपा थ्व म्ये श्री प्रेमध्वज प्रधानपाखें हाकनं पुनर्जीवित याःगु खः। थ्व जुल कोलकाताय् च्वंम्ह गायक आर्को मुखर्जीं राजमति म्येया बारे च्वयातःगु खँ। थ्व छ्वयाहयादीम्ह रमेश मानन्धरजुयात यक्व यक्व सुभाय् दु। आर्को मुखर्जीं हालातःगु राजमतिया छत्वाःचा म्ये न्यनादिसँ। राजमति कुमति झीके वासा पिरति, हाय बाबा राजमति चा। राजमति माबिल धाःसा काशी वने तेला बुबा, हाय ब्यु राजमति चा। सन धाःसा कुलि कुलि, मिखा धाःसा भाला भाला, सकुमिया म्ये मचला। ख्वाः धाःसा तुयु ख्वाः, ख्वालय् निगति दु, तःधनिया राजमति चा। कान धाःसा कुलि कुलि, मिखा धाःसा पाला पाला, स्वकुमिया म्ये मचाला। ख्वाः धाःसा तुयु ख्वाः, ख्वालय् निकाति दु, तःधनिया राजा मतिचा। तरिथकुया तायो दु, चिरिथकुया पायो दु, राजामतिया बिज्या कानी दु। बिज्या कानी मारुम्ह कला जितः माया बुबा, हाय ब्यु राजामतिचा। राजामति कुमति, जिके वःसा पिरति, हाय बाबा राजामतिचा। राजामति माबिल धाःसा काशी वने तिल बुबा, हाय ब्यु राजामतिचा। न्यनादिल आरको मुखर्जीया सः व लसय् वय्कःया पहःया राजमति म्ये। न्यंमि पासापिं, वंगु ज्याझ्वलय् साहित्यकार केदार श्रेष्ठ इलं मलाःगुलिं वय्कःया चाकुमाकु टिप्स पोस्ट जुइ मफुगु छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। नापं न्यंमि पासापिन्सं वय्कःया टिप्स लुमंकाःगुलिं थौं साहित्यकार केदार श्रेष्ठया चाकुमाकु टिप्स ज्वना वया। न्यनादिसँ भारतीय छम्ह संगीतकारया बारे चाकुमाकु व फाकुगु खँ। बलिउड फिल्म इन्डस्ट्री गुलि झःझः धाः, उलि हे थन दुने जुइगु व्यापार कं हाः। कलाकारतय्गु मू थन बक्स अफिसय् फिल्म हिट जुतले जक दयाच्वनीगु। फिल्म फ्लप जुल कि कलाकारतय्गु मू नं भ्याः हे मदयावनीगु थनया खायुगु सत्य खः। छगू इलय् बलिउड फिल्म इन्डस्ट्रीया संगीत ख्यलय् राहुल देव बर्मन धाल कि शीर्ष संगीतकार धकाः नांजाः। विचित्र विचित्र तालं संगीत सिर्जना यायेगुलिं आर डी बर्मन नांजाः। गुबलें ककिचा कियाः संगीत सिर्जना याइगुसा, गुबलें बच्छि जाःगु बियरया सिसि पुयाः संगीत सिर्जना याइगु। अथे हे कप प्लेटया सलं नं संगीत सिर्जना याइगु। राजेश खन्नायात सुपरस्टार यायेत राहुल देव बर्मनया संगीतं हे मू भूमिका म्हितूगु खः धायेमाः। अथे हे निर्माता निर्देशक नासिर हुसैनया तीसरी मंजिल, कारवां, हम किसी से कम नहीं, यादों की बारात फिल्म हिट, सुपरहिट जूगुलिं नं बर्मनया तःधंगु ल्हाः दु। अथे हे किशोर कुमारयात किशोर कुमार याःम्ह नं आर डी बर्मन हे खः। उगु इलय् फिल्म इन्डस्ट्रीलय् बर्मनया दबदबा हे दुगु धाःसां ज्यू। छगू इलय् मोहम्मद रफीयात विस्थापित यायेत सक्रिय भूमिका म्हितूम्ह धयातःम्ह संगीतकार राहुल देव बर्मनं मोहम्मद रफीया विकल्पय् थःगु संगीतय् अप्वः तइथें किशोर कुमारयात म्ये हाय्केगु याःगु खः। अथे खःसां किशोर कुमारं हाले मफुगु म्येया लागि धाःसा तःकः हे मोहम्मद रफीयात हे महाय्कूसें मगाःगु नं दु। 80या दशक हे बपी लहरी थज्याःपिं न्हूपिं संगीतकारत वसेंलि बर्मनया संगीत बुलुया वन। वं संगीत तःगु अप्वः तइथें फिल्मत बक्स अफिसय् फ्लप जुयावल। वं संगीत तःगु फिल्मत फ्लप जुयावसेंलि फिल्म निर्मातातय्सं वयात ज्या बीगु त्वःता हल। थुलि तक कि थःगु तःगु फिल्मय् ब्लकबस्टर संगीत ब्यूम्ह आर डी बर्मनयात निर्माता नासिर हुसैनं तकं 1988 प्रोडक्सन जूगु थःगु फिल्म कयामत से कयामत तकय् बर्मनयात मकासे संगीतकारय् आनन्द मिलिन्दयात काल। 1994 प्रोडक्सन जूगु फिल्म 1942 अ लभ स्टोरीलय् संगीतया लागि फिल्म निर्माता निर्देशक विधु विनोद चोपडां आर डी बर्मनयात ल्वःगु खः। तर संगीत कम्पनी एचएमभी बर्मनयात संगीत तय्के बीगुलिइ राजी मजू। एचएमभीया कथं वइगु म्ये सुनानं न्यनी मखु। झीत अज्याःम्ह संगीतकारया म्युजिक म्वाः, वयात काल कि ठीक जुइ मखु। तर विधु विनोद चोपडां थःगु अडान मत्वःतू फिल्मया संगीतकारय् आर डी बर्मनयात हे काल। थुकथं छगू इलय् फिल्म इन्डस्ट्रीलय् राज यानाच्वंम्ह संगीतकार राहुल देव बर्मनयात कालान्तरय् फिल्म निर्मातातय्सं छिछि याइम्ह संगीत निर्देशक जुयावन। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें चाकुमाकु व फाकुगु टिप्स। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थज्याःगु हे टिप्सया आशा याये। कन्हय् सिलाथ्व अष्टमी खुन्हु नांजाःम्ह गायक रमेश ताम्राकारया पुण्यतिथि खः। वय्कःयात दुनुगलंनिसें भावपूर्ण श्रद्धाञ्जली देछायाच्वना। आः थनं क्वय् रमेश ताम्राकारया सलय् थीथी म्ये न्यनाः वय्कःयात लुमंके। रमेश ताम्राकार बूगु थाय् धइगु मरु त्वाः पीगंननि येँ खः। वय्कः बौ चैत्यरत्न ताम्राकार व मां हेरालानी ताम्राकारया क्वखं बूगु खः। वय्कः मांबौया चिधिम्ह काय् खः। मचांनिसें म्ये हालेगु बानी दुम्ह जुयाः तःधि जुयावःलिसे उमेर थाहां वंलिसे म्ये ल्याः नं थाहां वन। सन् 1972 सालय् वय्कः रेडियो नेपालय् दुथ्यन। वय्कःया नेवाः भाय् व खय् भाय्‌या तःपु मछिं पिहां वयाच्वंगु दु। जीवनया उत्तरार्धय् वय्कः राष्ट्रिय नाचघरया महाप्रबन्धक जुयादिल। वय्कः गायक जक मखु, संगीतकार नं खः। वय्कःया थ्यंमथ्यं 100ति म्ये दइगु अनुमान दु। वय्कःया निम्ह काय्‌पिं मध्ये सगुन ताम्राकार संगीत ख्यलय् संलग्न जुयादीगु दु। थथे रमेश ताम्राकारया जहान अञ्जना ताम्राकार सरकारी अधिकृत स्तरया अवकाश प्राप्त कर्मचारी खः। वय्कलं अवकाश धुंकाः हाइकु, बाखं, उपन्यास च्वयाच्वनादीगु दु। आः थन क्वय् रमेश ताम्राकारया सलय् थीथी म्ये न्यनादिसँ। लुमं लुमंसे म्हिगःया व दिं मिखाय् अथें ख्वबि लःलः धाल। सुखय् दुःखय् साथ बीगु बचं ला बचं हे जक जुल। लुमं लुमंसे म्हिगःया व दिं, लुमं लुमंसे म्हिगःया व दिं, मिखाय् अथें ख्वबि लःलः धाल। सुखय् दुःखय् साथ बीगु, सुखय् दुःखय् साथ बीगु, बचं ला बचं जक हे जुल। लुमं लुमंसे म्हिगःया व दिं, मिखाय् अथें ख्वबि लःलः धाल। मतिनाया मू छं थु हे मथूगु खःसा, मतिनामि जि धकाः छछने चिला बिया। मतिनाया मू छं थु हे मथूगु खःसा, मतिनामि जि धकाः छछने चिला बिया। याकःम्हं नं च्वनागु प्रणीत जीवनय्, याकःम्हं नं च्वनागु प्रणीत जीवनय्, मतिनाया आशा छाय् ब्वलंका बिया। लुमं लुमंसे म्हिगःया व दिं, मिखाय् अथें ख्वबि लःलः धाल। ख्वय्‌काः जितः थौं वनेमाःगु खःसा, न्हिलान्हिला जिगु लिक्क छ छाय् वया। ख्वय्‌काः जितः थौं वनेमाःगु खःसा। रमेश ताम्राकार गायक जक मखु, संगीतकार नं खः। आः वय्‌कःया संगीतया म्ये न्यनादिसँ। कथु गंगु कथुं ललद्याःगु थ्व म्ये खाखातुगु सलं गथे जिं हाले म्ये। थुकिया संगीतकार चाहिँ नि रमेश ताम्राकार हे जुल। सः विष्णु श्रेष्ठ खः, च्वः लाभरत्न तुलाधर। गंगु कथुं ललद्याःगु थ्व म्ये, थकु गंगु कथुं ललद्याःगु थ्व म्ये, खाखातुगु सलं गथे जिं हाले म्ये, थकु गंगु कथुं ललद्याःगु थ्व म्ये। चिरिबागु नुगः उलिमय् लुमंतुगु शून्य ख्यलय्, उलिमय् लुमंतुगु शून्य ख्यलय्, बरु ब्वाँय् ब्यु न मि सर्गः नुगलय्, बरु ब्वाँय् ब्यु न मि सर्गः नुगलय्। थक्व गंगु कथुं ललद्यागु थुमे, खाकातुगु सलं गथे जिं हालेमे। ख्वबिसुगु सुथं हिहिलंगु मे नं, व फुक्कया थासय् छता दृश्य ल्यन। ख्वबिसुगु सुथं हिहिलंगु मे नं, व फुक्कया थासय् छता दृश्य ल्यन। अनायास मिखा च्वापु बुँइ तकनि, अनायास मिखा च्वापु बुँइ तकनि। सुथ जूगु छुम्ह लुने भाःचाकनि, सुथ जूगु छुम्ह लुने भाःचाकनि। थक्व गंगु कथुं ललद्यागु थुमे, थक्व गंगु कथुं ललद्यागु थुमे, खाकातुगु सलं गथे जिं हालेमे, थक्व गंगु कथुं। वनेतिल जिल्ला थौं कलाःया थः छेँ, सः रमेश ताम्राकारयागु हे थ्व वय्कःया रिमिक्स म्ये खः। वनेतिल जिल्ला थौं कलाःया थः छेँ, जिमि ससःमाया जितः गुलि जक यःथें। वनेतिल जिल्ला थौं कलाःया थः छेँ, जिमि ससःमाया जितः गुलि जक यःथें। जि वःगु खनेवं सुकुलानं फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखा चिलं न्ह्यचाकी। जि वःगु खनेवं सुकुलानं फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखा चिलं न्ह्यचाकी। ससःबु न्ह्यःने वयाः भपि भपि भाजु धाइ, वनेतिल जिल्ला थौं कलाःया थः छेँ। थ्व बाचा लसुकी बोभसा न्ह्यचाकी, कलाःचा भुतुलि च्वनाः साकभिंक ज्वरय् याइ। थ्व बाचा लसुकी बोभसा न्ह्यचाकी, कलाःचा भुतुलि च्वनाः साकभिंक ज्वरय् याइ। ससःम्ह नं पिया झन्डै जितः ब्वय्की, वनेतिल जिल्ला थौं कलाःया थः छेँ। छय्‌का लिहां वये, लँ छपु फगु हे, मिसा पुतु पुतु हालति, छथु निथु ले दये। खँ सय्‌का लिहां वये, लँ छपु फगु हे, मिसा पुतु पुतु हालति, छथु निथु ले दये। छेँय् थ्यंति घेघे धाःसा, ति जक मानय् याये, वने थें ला जि ला थौं कलाःया थःछेँ। जि मिसा सामाया जितः गुलि जक यःथें, वने थें ला जि ला थौं कलाःया थःछेँ। पुलांगु म्ये असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। थ्व पुलांगु म्ये खः। थ्व न्हापा हालातःम्ह भृगुराम श्रेष्ठ खः, आः न्हूगु सः रमेश ताम्राकारयागु। असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। नानी मय्‌जु अति हे बांलाः भतिचा हाकु खः, सत्य ल्वहय् हे वन बा। अजू ला मिखा बांलाः बिजुली थें प्वाला प्वाला। अजू ला मिखा बांलाः बिजुली थें प्वाला प्वाला। सःतू थें च्वना वया खः ला मखु ला, मय्‌जु माया मदु ला, धारे यः ला मयः ला। असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। नानी मय्‌जु अति हे बांलाः भतिचा हाकु खः, सत्य ल्वहय् हे वन बा। चिकुलाया सिलय् मै बर्खाया कुसारे, चिकुलाया सिलय् मै बर्खाया कुसारे, जिगु मन माला च्वंम्ह छ हे मिसा रे, मय्‌जु माया मदु ला, धारे यः ला मयः ला। असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। नानी मय्‌जु अति हे बांलाः भतिचा हाकु खः, सत्य ल्वहय् हे वन बा। छन्हु वयां छ हे मरु, छन्हु वयां खापा मचा, छन्हु वयां छ हे मरु, छन्हु वयां खापा मचा, छन्हु वयां छिम्बुयात थ्व धुक नापला, जि ला छु याये छु याये बा, मय्‌जु धाला धाःसा ग्याः। असं त्वाःया दबू कुनय् मियातःगु ग्वाः। नानी मय्‌जु अति हे बांलाः भतिचा हाकु खः, सत्य ल्वहय् हे वन बा, सत्य ल्वहय् हे वन बा, सत्य ल्वहय् हे वन बा। रमेश ताम्राकारया काय् भाजु सगुन ताम्राकार नं गायक खः। थ्व खँ न्हाचः च्वय् नं धायेधुन दु। सगुन ताम्राकारया सलय् अले वय्‌कःया संगीतय् छपु म्ये न्यनादिसँ, वा रे हिरा। थ्व म्येया रचनाकार अञ्जना ताम्राकार खः, न्यनादिसँ। वा रे हिरा जितः नापलाः। वारेलानि जितः नापलाः। वारे रत्न जितः नापलाः। पिर जुल जिल्ला सित्याचा। क्वासुकु पपी क्वय् ताता। तिले मग्या न्ह्याक्व नसा। वारे हिरा जितः नापलाः। वारेलानि जितः नापलाः। छ वइगु लंसं पिया पिया, झ्याक्वय् छंगु च्वना च्वना। छ वइगु लंसं पिया पिया, झ्याक्वय् छंगु च्वना च्वना। हाकुल जिगु तुयु ख्वाः, फसं दाया निभालं क्वया। न्ह्यःने तन जिल्ला रत्ना, चच्छि छन्त जक लुमना। वारे हिरा जितः नापलाः। वारेलानि जितः नापलाः। याकः काय् जि नं खमा बौया, यथे याका तःम्ह जिल्ला। याकः काय् जि नं खमा बौया, यथे याका तःम्ह जिल्ला। बीए पास जुइ धुंकूम्ह नं, कम मजू जि नं सुं स्वया। तैते छन्त लानि थें याना, लाकुलि जिगु नुगःया। वारे हिरा जितः नापलाः। वारेलानि जितः नापलाः। वारे रत्ना जितः नापलाः। पिर जुल जिल्ला सित्याचा। क्वासुकु पपी क्वय् ताता। तिले मग्या न्ह्याक्व नसा। हे वारे हिरा जितः नापलाः। वारेलानि जितः नापलाः। रमेश ताम्राकार नेपाली भाषाय् नं नांजाःम्ह गायक खः। वय्कःया तःपु मछि नेपाली भाषाय् म्ये दु। उकी मध्ये छपु यादे यादमा नं यक्व चले जूगु म्ये खः। याद यादमा अल्झ्यो मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। हेराइमा, पर्खाइमा, हेराइमा, पर्खाइमा, मायालुको आँखाको त्यो गहिराइमा। याद यादमा अल्झ्यो मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। भर्खाइमा, हेराइमा, पर्खाइमा, मायालुको आँखाको त्यो गहिराइमा। हो याद यादमा छ मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। कति टाढा छौ नजिक भएर पनि, कति टाढा छौ नजिक भएर पनि, स्वागत गर मेरो मायालाई तिमी, स्वागत गर मेरो मायालाई तिमी। सम्हालिदेऊ, अँगालिदेऊ। मेरो हुन्छु भन्ने वचन देऊ। आशै आशमा अल्झ्यो मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। हेराइमा, पर्खाइमा, हेराइमा, पर्खाइमा, मायालुको आँखाको त्यो गहिराइमा। हो याद यादमा अल्झ्यो मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। याद यादमा अल्झ्यो मेरो जिन्दगानी, मेरो जिन्दगानी। न्यनाच्वनादिल गुइकःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल नियमित पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व नेवाः म्ये ज्वः फेसबुक नापं युट्युबय् जिगु च्यानलय् नं पोस्ट जू। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक आनन्दं न्ह्यायेमा धकाः भिंतुना देछानाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात नं बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।